जितना हमनी के उत्तर पार तो हमनी बीडीएटी में, बीटीडी तथा बीआरटी में हमनी जुड़ल जाही। एखन जुड़ल गेली, वो जुड़ाल से, वो गुलाम से हमनी एखन कार को मुक्ति होए के लगी। उठा के हमनी के जायत गिला, हमनी के चिंता करे के समय एखन आ है। हमनी के सरकार एक दिगे से पॉलिटिकल मर्डर करते हैं, एक दिगे से लैंड पावर दिगे से हमनी के आदिवासी मन के पोंगू बनाते हैं, लेंगड़ा बनाते हैं, ठूठा बनाते हैं, रावरा माने घूम पाता है। कार कौन से कि हमने बीटीआर में रहबोई, किंतु बीटीआर के कोनो सुविधा उपभोग करके नहीं पारबोई। हमने अपन इच्छा से बाप कर माटी के बिक्री करके नहीं पारबोई। हमने अपन इच्छा से अपन कोनो जायज कर माटी के हमने किने के नहीं पारबोई। अगर हमने माटी बेचबोई तो जेमन बीटीएडी में बीटीएडी के पाहन उमन ठीक है, हमने अपन माटी के बेचे के पारबोई, किंतु अपन जायत हमने दादा भाइयों के अपन माटी के हमने की करके नहीं पारबोई, बिक्री करके नहीं पारबोई। तो कितना डागोर कोथा लगे, बुझ पाता? अपन घर में अपन यदि अधिकार नहीं रही तो हमने जियाए रहे और नहीं जिया रहे कोनो फायदा नहीं के आहे। वो अवस्था हम एखान किंतु ও পর্যায়ে में आए পৌঁছি। ওটাও করে একটা কারণ आहे যে हमनी এখান বিটিআর में অন্তর্ভুক্ত হয়ে যাই, কিন্তু ওটাও में একটা সলিউশন आहे, সমস্যাকে সমাধান है। যদি हमनी आज यहाँ बीटीआर में तथा यहाँ बोडो जनगोष्ठी के आदमी यदि 50% से बेसी हैं तो हमने हुआ यदि 50% से कम आई तो हमनी के वो गांव गिला बीटीआर में অন্তর্ভুক্ত হয়ে যায়। আর যদি हमनी के জনসংখ্যা বেশি আহে আর উমান के কম আহে হলে ও এরিয়া গিলাকে কিন্তু উমান के बीटीआर में অন্তর্ভুক্ত करके नहीं पारবেন। और हमनी के इतना बार ऑप्शन है जे हमनी अगर उमान संगे रहे के नहीं खोजते आई तो उमान से हमने निकल आए के भी एक रास्ता है। लेकिन तो एखने से हमने वो प्रोसेस गिला के रावरे दानाल के जान केंद्रीय समिति के বিষয় ববিয়া মান आशा के डिस्ट्रिक्ट होक आंचलिक होक सबको अनुमति दे रहे हैं जे उमार के एक सेंसस करके लेकिन दे रहे हैं के जान तो उमान एखन तक ले काई रहे नहीं हमनी के इतना घर में कितना आदमी है की नहीं, कितना माटी है, कितना बढ़िया है, उठा के सेंसस करके दे हैं, किंतु एखन तक ले कोनो उठा के रिजल्ट नहीं निकल है। ভাইকের মতামত কি है? एक है जानो, एक नहीं के पांच झंकेर पांच भाई के मतामत पांच रकम है, तो हमने कोनो दिन आगे बढ़े पारबोई? आज हमने उतना लाख लाख आदमी रहल सत्यो हमने केकार गुलाम बन के आई, दूसरा कोई के गुलाम बन के आई आई नो नहीं। आज दुख लगाते हैं इस जगह में आए के। मैं बहुत पहले किंतु यहाँ रहा हूं, मुके केहो केहो चिन्हे पड़ते हैं के जन। मैं बहुत पहले किंतु इला ले राय के जाऊं, मीटिंग करके जाऊं और बहुत दिन के पीछे आज युद्ध मृत्यु हुआर पीछे आज किंतु और मैं जोनटा ई जगह में रहा, पुरना जगह में रहा, वो जगह में आज आए के मोर मोनटा किंतु अच्छा लगा थे। किंतु एहले अच्छा नहीं लगा थे बेसी जे आगे के टाइम में যেখানে ইল্লালি নাউতুন মাটি রহে, নাউতুন মাটি ভাঙায় হতে রহে, সেখান যে কোনো বাত হলে রাজ মান के যদি হাকাল जात रहे हो तो सब कोई आत रहे, किंतु आज अगर सब दिन दूसरा कर इशारा से नाच उठे और बैठे खोजल तो हमनी कर कोनो अफसोस नहीं के, कोनो हमनी के यहाँ चिल्लाए के कोनो फायदा नहीं के। कारण हमनी चिल्लाले का होई, যদি राज अच्छा नहीं रही तो हमनी चिल्लाए के कोनो फायदा है जानो। आज जी कोनो काम एक जान से नहीं होल, जी कोनो काम करे के लगी तो हमनी के सब कोई मिल के काम कर ले हैं, आगे बढ़े पढ़ाई। आज ये लीडर मन है कि लीडर माने के काम करबे नहीं की ईमान के। रावरे मन के लीडर मन रावरे मन के आगुआ देख पारবেন, रास्ता देखा देख पारবেন, কিন্তু काम रावरे मन के सब कोई के करे लगी। और रावरे मन देखा वो थोड़ा बेलेग दिखे जातो बात में जे राजनैतिक अधिकार रावरे मन के मैं बोललो, राजनैतिक अधिकार में हमनी के आगे काटा सीट रहे बतावा, ढिकिया जुड़ी रहे, रांगापाड़ा रहे, बिहाली रहे, गोपुर रहे, रहे ना नहीं रहे ना नहीं बतावा, किंतु एखाने कोटा है आहे कोटा, हाथ उठा के बतावा कोटा है नहीं कि हमने के आदिवासी के लीडर एमएलए है नहीं के कोटा है। हमनी के आदिवासी में के पॉलिटिकल मर्डर कराए होते। आज हमनी के आदिवासी के दुख दर्द के बता लेकिन कोनो एमएलए है नहीं के, तो हमनी के वो थोड़ा देर पहले बोल गलो हमनी के पॉलिटिकल पावर के जरूरत है। पॉलिटिकल पावर यदि हमनी ठीक नहीं रही तो हमनी कोनो करे नहीं पारबो। ओहिले मेन वस्तु लगे पॉलिटिकल, तो ओहिले हमनी के जाइत एखान थोड़ा खोजा खो के समय हो जाए। हमने उतना लाख आदिवासी अपने के बोलिल, किंतु दूसरा जाइत एक जन हमनी के घरे की बन के है, राजा बन के है, राजा के क्या बनाई, दूसरा जात में के हमने राजा बनाई और हमने उकार अधीन में चलते आई। हमनी के यदि उठ बोले तो हमने उठिल और बोट बोले तो हमने बोठिला। चिंता करके देखा तो हमनी के अपन राजा बनाए का है नो नहीं के, राव रे मन से मैं पूछो हमनी के आदमी के राजा बनाए के इच्छा है नो नहीं के, राव रे मन बतावा। तो रावरे मान सोचा जे एरकम हमनी के ढिकियाजुली रांगापाड़ा बिहाली गोपुर एरकम खमोष्टी लगे जे हमनी दूसरा जाइत भोट नहीं दिले अपन जाइत यदि आबार अपन जाइत एकला यदि हमनी भोट देबै तो हमनी के कैंडिडेट जीतल, अर्थात हमनी के भाई बा दादा के हो यहाँ से की हो पारবেন, राजा बने पारবেন, पारবেন नो नहीं। आजकल हमनी जितना भी मीटिंग करके कोनो फायदा नहीं है। अगर यदि हमनी ऑफिस अदालत कागज पत्र में यदि आगे नहीं बढ़बई तो हमने मुख में हला करके आमाक एसटी दियो, आमाक माटिर पाटा दियो बोल के कोनो नहीं होई, कोनो नहीं होई। सरकार এই যেটা দেখাতে है, बीजेपी सरकार की बोल रहे हैं जे असम में अगर बीजेपी सरकार बनी तो मोय असम के आदिवासी मन के काय महीने के पीछे एसटी देवो बोल रहे, 3 महीना के पीछे मोय असम के आदिवासी मन के बृहत आदिवासी मन के जनजातिकरण देवो बोल के, किंतु आज 3 महीना का 4 बछर से पार हो जाते हैं और कितना पाए 6 महीना को 4.5 बछर पार हो गई और 6 महीना बाकी है। हमने के आदिवासी मन के एसटी देलाक दे है, अपन जनाधिकार देलाक, हमने अपन जनाधिकार के पाली नहीं पाली। तो सोचा हमने के आयो आबा भाई बहन मन যেরকম ঠাকলা सरकार वही रकम এবার 2021 में हमने सरकार के की करे के लगी, ठाके के लगी, ওটা की को ठाके के लगी। ওই যে ভাই একটা বললাক उमन के वोट देखने लगे, हमने उमन के वोट बॉक्स में उमन के हमने हरवा बोई तो तोड़ दे बोई হয় কি নাই, কিন্তু হিয়া বলিল হয় বলকে কাল যদি এক কার্টন হিয়া লাল সারা পাইন দিলেন, आज যদি दुई जन लीडर के हिया से हटाए के रंगापड़ा ले गेलन, ওই সুদাস তুমি আহা, ওই গাব্রেল মুন্ডু তুমি ইয়াত আহা, আলোচনা আছে তোমালোকৰ লগত, তুমি আলোচনা কৰাচোন। তোমালোকে এইটো ধৰা, জাতিৰ কাৰণে কিয় চিন্তা কৰিছা, তোমালোকে এইটো লৈ তোমালোকে গুচি যোৱা। তো अवसान में हमनी के जायत के उन्नति होई। আসল দালাল লাগেন हमनी के जायत के लीडर গিলা। এইবার সে যদি জায়ত के लीडर গিলা উল্টা পুল্টা করবেন হলে রাও রহমান উচিত প্রত্যুত্তর কিন্তু দেখ লাগি हमनी के। हमनी के जात मन যদি उल्टा पुल्टा कर, जात के लीडर যদি बार उल्टा पुल्टा करবেন तो जात के लीडर मन के हमनी पब्लिक पूछे लगी जे राव रमान का करते हैं बोल के, होई जो नहीं। তো মই রাও রহমানকে এটা বলতে হও যে লিডার মান, মই সব लीडर के नहीं बोलते हूं, एक लीडर माना है যে 5 बच्चा के पीछे पीछे हम निकर आदिवासी आयो आबा कर माथा मान के बिक्री करें। 5 बच्चा लेकिन बंधक में दें लीडर मान, चिंता करा। 5 बच्चा लगे हम निकर आयो आबा कर माथा के बंधक देना हमनी के लीडर मान, किंतु उ लीडर मान के हमनी के चिन्हे लगी। सब काम में हमनी के आदिवासी একতা মে রাখেন, কিন্তু ইলেকশন হলে একটা ভাই হিনে যায়, একটা ভাই খাওয়া দিকে যায়, একটা ভাই লেঙ্গা দিকে যায়। উসান মে জাত के উন্নতি হই কেখনো নাই হই, কেখনো উন্নতি নাই হই। তো হেলে রাওরে মান চিন্তা করা যে हमने যদি কোনো দিকে যাবই তো একে সঙ্গে যাইকে লাগে, नहीं तो हमनी के कोनो उपाय नहीं के। अगर যদি हमनी একটা झंडा के नीचे नहीं आवे तो हमनी के कोनो उपाय नहीं के, हमनी के दुनिया अंधारा है। सोचे का टाइम आए खान। अगर যদি हमनी एकने से नहीं सोचबो तो हमनी के दुनिया अंधारा है। आज के बढ़िया बात हिया खोबा कर उद्देश्य में बता लेन तो रावरमान तीनटा पॉइंट के बढ़िया से बुझला लो नहीं, बीटीआर के विषय से, एसटी के विषय से, माटी पटा के विषय से बुझला नो नहीं बुझला नो, खाली हिया ने बैठी आदमी गिला बात करते हैं, हिया सुन ली और घरे जाके भुलाई गई। हाँ? आज बुझला तो बुझ के है जे हम निकल आदिवासी के हालात है जेटा है। के बुझला? हाथ उठावा तो, हाथ उठावा, के बुझला हाथ उठावा। बुझाए आदमी ए जे हम निकल, हाँ? इतना कोई हमने बुझली सुन ली, इतना कोई तकना से बैठ आई, किंतु बुझाए आदमी इतना कोई, किंतु जे मन हाथ उठान ओ मन के पूछले एखन का बुझला बोल के बोलले, ओ मन किंतु बता के नहीं पारबन। तो मैं रावरे मन कर माझे रावरे मन के मैं पहले ही बोललो जे हमनी के अपना বক্তব্য দেখ के ई नहीं खे उतना हमने बात बोले नहीं पड़े, किंतु जितना पारली बा पारते आई रावरे मन के बोले के लगिन मैं कोशिश करा था। हमने आज रावरे मन यहाँ आदिवासी जात के जनसंख्या बेसी है न बड़ो जनसंख्या बेसी है, बताओ তোমাকে আদিবাসী বেশি है তো ওই বস্তুটা কিন্তু বিটিআর में অন্তর্ভুক্ত নাই হই 50% লাগে, কিন্তু 50% से যদি কম আহে তো ওমান वहाँ इंक्लूड करবেন, মানে ওমান करमे ওমান ওহেলে। वहां से निकले के उपाय है जे कार्यक्रम से निकले लगी एखन अप्लाई करे के पड़ाई। हमने बीटीआर में नहीं रहबो बोल के हमने के अप्लाई करे के लगी जे हमने उमन संग नहीं रहबो, कारण उमन संग रहबो की रकम। हमने मो थोड़ा देर पहले बोल गेलो जे उमन যদি इच्छा करबन, हमने के कान धर के उठाए के पारन और इच्छा करबन तो हमने कान धर के बैठाए को पारन। रारो मन होता खुशती यार, कान धर के उठे और बैठे के लगिन नहीं तो रारो मन के चेष्टा करे के लगी जे उ बीटीआर के जोन तो অন্তর্ভুক্ত वहां से हमने के निकल आवे के लगी। আর রাউরে मन আর একটা बात बोलते हो, যেখানে পলিটিক্যাল এখানে बात बोललो, सोनितपुर डिस्ट्रिक्ट और विश्वनाथ डिस्ट्रिक्ट में और दुईटा डिस्ट्रिक्ट बनाए खोजते हैं मन। ওটা জানালো নাই। ময়নাশ্রী ডিস্ট্রিক্ট আর হোলঙ্গি ডিস্ট্রিক্ট গম পাথা ইয়াদ করা তো। ময়নাশ্রী ডিস্ট্রিক্ট আর হোলঙ্গি ডিস্ট্রিক্ট আর ও দুইটা डिस्ट्रिक्ट में आरो 20টা विधानसभा मन बनाए खोजते हैं। गम पाथा? 20টা विधानसभा माने रंगापाड़ा में একটা रही और यहाँ একটা छोटो छोटो गांव में उमान के उमान का बनावेन? राजा बनावेन, राजा बनावेन। 20টা समष्टि में उमान के राजा बनावेन, कारण कुकराजार में कितना जिला है? चारटा जिला है ना। एखान उमान वहां से बढ़ाई खोजते हैं, नौटा बनाए खोजते हैं, नौटा। वहां चारटा है, यहाँ और পাঁচটা বানায় খুঁজতে हैं। এটা কিন্তু গুরুত্বপূর্ণ কথা দেই। যদি वहां 40টা विधानसभा है, या 20টা হলে कितनाটা হল? 60টা হল। तो राजा के कर बने? हमनी के नौमान के। तो हमनी के हुआ बात खाटी কোন একটা বলবোই হলে हमनी के কজন রাজা रहবেন? हुआ राजा तो केमन रहবেন? ओहे मन के जनगोष्ठी कर मन हुआ राजा रहবেন। तो ओहे थोड़ा देर पहले बोल गेলাম। तो उमान যদি हमनी के बोट बोलले बोटे लगी, उठ बोलले उठे लगी, लगी ना नहीं? तो चिंता करा, बीटीआर तो कर लेन, उठाओ हमने मान ली, एखान राजा भी उमान कर बनाए खोजते हैं। तो इटा में रावण मन के मतामत का है, बताओ। नहीं देবো বলে নাই পারবা? পারবা? हाँ, सरकार दे देलक मन के। हाँ, सरकार दे दिले। हमने एक उपाय है, हमने उमान के दिले उठा के हमने हिसगा नहीं करते हैं, किंतु हमने एक उपाय है जे बीटीआर से हमने काटाए के किरकम हमने के समष्टि में हमने आए पारबो, ओटा चिंता करे के लगी। कारण हुमा के हमने के लैंड पावर नहीं रही, हमने के पॉलिटिकल पावर नहीं रही, तो हमने उस जगह में उमान संग्रह के कोनो फायदा है जानो? नहीं खे। ओहे से हमने के हुआ से निकल के आए के लगिन, हमने के व्यवस्था करे के लगी और वो व्यवस्था के लगिन आशा कर डिस्ट सेंट्रल प्रेसिडेंट प्रदीप डांगरिया प्रत्येक डिस्ट्रिक्ट के प्रेसिडेंट, सेक्रेटरी सबको को अनुमति दे जे हमने के आदिवासी गांव जे मन पाड़ी वहाँ के सेंसस करे के लगिन और सेंसस करके हमने के जमा दे के लगी। तबे है कौन गांव पाड़ी, कौन गांव नहीं पाड़ी, ओटा हमने वहाँ जानाय पारबो। रावरे मान चिंता करा, खाली मीटिंग में आली, यहाँ से चल जाबाई, हमने सब बात के भुलाए जाबाई। आज ये मीटिंग में आए के लगिन मेन वस्तु लगे हानिकर बीटीआर, एसटी, लैंड पाटा হয় কি নয়? মই একটা बात बताऊं, बता खोजो थोड़ा और मन के। हमने तो छोटो लीडर लगे, हमने से और डागो डागो लीडर माना है। अगर वो लीडर मान। एसटी के लगिन যদি हमनी के कमान देन, हमनी के जाइत के जे सरकार कितना बचर होलक, बोले 75 बचर होते, बोले हमनी के एसटी नहीं देते, इतना बचर होते एसटी नहीं देते। आज যদি हमनी के जाइत बोंगाईगांव से केवल धुबरी से केवल जुलाई तक में नेशनल हाई रोड में যদি ঘুমায় যাবেন, सरकार 3 दिन में हमनी के एसटी देई दे रे भाई, बतावा। 3 दिन में हमनी के असम के आदिवासी मन के, असम के बृहत आदिवासी मन के सरकार एसटी देख लेकिन बाध्य हुई। लेकिन तो हमने के लीडर मन खाली कॉम्प्रोमाइज ऊपरे कॉम्प्रोमाइज, कॉम्प्रोमाइज ऊपरे कॉम्प्रोमाइज, खाली मिला मिली में। अरे बाबा, 5 बছर तो तोनी कोनो एमएलए मंत्री ठीक नहीं जाए के रहा। 5 बछर में की तो उन्हें मर जाबा कि हमनी बिना खाए के जी थी? खाली हमनी के लीडर मन खाली कॉम्प्रोमाइज करें। बोलते हैं कि हमनी के 21 में, 2021 में যদি आदिवासी मन के एसटी जनजातिकरण नहीं दे तो हमने बीजेपी सरकार के वोट नहीं देবই। कोड ऑफ कॉन्डक्ट लगी एखन का दिन के पीछे उनका लीडर मन जानते हैं ना नहीं जानते हैं? बताओ, जानते हैं कि नहीं? तो हमनी के एसटी दे, मैं तो विश्वास नहीं करते हैं जो हमनी के 2021 में जे एसटी दे बोल के। का दिन के पीछे तो अधिघोषणा जारी हो जाए तो हमनी के कहाँ दे? कोनो मेल मीटिंग करे पारबे उमन लीडर गिला, नेता गिला? उमन के समय पार हो जाए तो उमन किरकम मेल मीटिंग करे पारबेन? तो आदिवासी के हमनी के किरकम एसटी देख पारबेन पारबेन? किंतु हमनी के लीडर मन के माथा में किया है, भूसा है, भूसा भूसा। वो है तो तुम्हें बोलते हैं, हमने तो छोटो लीडर लगी, छोटो लीडर लाइक राई कितना चिंता करते हैं। 5 বছর যদি हमनी के लीडर मन कोनो नेता বা কোনো মন্ত্রী বা কোনো এমএলএ যদি নাই যাবেন, উমার हमनी के सामने आके गिर गिर एक लगी लगी না নাই লাগি। উমার বলবে যে তৌলিকা ভাই, 5 বছর নহয়, আপোনালোকক আমি এক সপ্তাহৰ ভিতৰতে এছটি দিবৰ কাৰণে বাধ্য হ'ম। बीटीआर যদি उन्होंने एक हफ्ता में देख पारेन तो हमने के आदिवासी के एक महीना में देख पारবেন ना नहीं? बताओ। हमने के लीडर गिला के खाली गुवाहाटी में का दिन से मेला लाई चाहे। हमने के आदिवासी के लीडर गिला के अंदर गुवाहाटी में मेला लाई के कॉम्पिटिशन लाई के। আপোনালোকে আহক যে আপোনালোকক জনজাতিকৰণ দিয়া হ'ব। আজ বেলেগকে জাতীয় परिषद दे देते, অমুক दे देते, তমুক दे देते, हमने तो কোনো বলি। কিন্তু हमने के आदिवासी के যদি বলে জনজাতিকরণ দেখ, ট্রাইবেল সংঘকে বলে পুছাক লাগে, ট্রাইবেল সংঘৰ পৰা আমি খুজিব লাগিব, তেতিয়াহে আপোনালোকক আমি জনজাতিকৰণ দিব পাৰিম। কিন্তু বেলেগ জাতিৰ যদি জাতীয় পৰিষদ দেখ পাতে, তোমার কি ট্রাইবেল সংঘকে পুছে যায় লিডার মান जा रहे हैं? हमने के आदिवासी के लिए जनजातिकरण देख नहीं पाते हैं। चिंता करा, आज दूसरा मन के যদি डायरेक्ट दे देख पारेन तो आज आदिवासी के लगी बोले ट्राइबल संघ से मन परामर्श लेके लगी, तबे है हमने के बोले जनजातिकरण देख पारবেন। राव मन ए बोरदुमसा महासभा में जा रहा, शायद मुझे नहीं जा रहा हूं, किंतु কিছুমান न्यूज में पा रहा हूं, हिमंत विश्व शर्मा बोल रहे हैं जे आदिवासी मन के जनजाति कौन कितना परसेंट हो है? 80% हो है। तो वो आज पूछा खोजन जो 20% बाईस तक लेकिन नहीं हो है, हाँ? 80% হয়ে গেলে যদি বাবা, আজ তো 20%টা कहाँ গেলে? তো কি কারখানায় পড়তে আহিস? बाछार के ऊपर बाछार, बाछार के ऊपर बाछार, हमने कर आदिवासी मन के ऊपर की करते जाते, ठाकते जाते। এবার বলবেন যে हमने के 2021 में जितवाए দেবো, তবে আমি রাউরমনকে কি দেবো? এসটি দেবো। আगर যদি हमनी के সরকার নাই হয় তো রাউরমনকে আমি কি রকম এসটি দেখ পারবো? হয় কি নয়? মেন ইস্যু তো সরকার কে এবার উঠায় হয়, হয় না নাই? বলবেন যে এবার हमनी के জিতवाए के দেবো, তবে রাউরমনকে আমি এসটি। फांसी देबो, किंतु हमने बछर कर बछर, दिन कर दिन कि हम को ठकाते जाबे। हमने के पूर्ति तोड़ देख कर समय आ जाए। अगर हमने पूर्ति तोड़ नहीं देबे, एक झंडा के नीचे नहीं आबे, सबको एक का नहीं आबे, तो हमने कर जाए कोनो दिन आगे नहीं, आगे बढ़े के नहीं पड़े। हमने सब दिन अंधार के अंधार में रहबे। तोरा और मन चिंता करा जे की काम है हमने कर जायत के हमने भाल रास्ता में लेके पारबे। हमने संगे थोड़ा दिन पहले सरकार संगे आलोचना हो रहे। सरकार की बोलते हैं जे जिमान तारीख घटना से अपना लोग स्যাটেলাইট অটোনমাস কাউন্সিল দিয়া হবো, अपना लोग आदिवासी खाন্তি শক্তি अपना लोग স্বাক্ষর করো। हमने बोलली বিসিএফ দিকে সে আমি বললি, যেতিয়ালৈকে আমাক আদিবাসী সকলক জনজাতিকরণ দিয়া নহয়, তেতিয়ালৈকে কিন্তু আমি আদিবাসী শান্তি চুক্তি স্বাক্ষৰত আমি কেতিয়াও স্বাক্ষৰ নকৰো। हमने के दाबी है जे हमने के अपन जन्म अधिकार के हमने के पाइक लगे। आज एसटी हमने को बाप खास नहीं खोजाती खोजा थी। हमने के जन्म अधिकार के हमने आदिवासी मन खोजते हैं ना नहीं। हमने तो एक हिसाब से आदिवासी है लगी, किंतु एखन हमने के आदिवासी के परिचयটাকে আর हमने माने बांधा देওয়ার রকম हमने मारे की करके लगते हैं, हमने के मांगे एक लगते हैं ना नहीं। কিন্তু এবার চিন্তা করা যে 2021 के আগে আশা করে একটা স্লোগান লাগে যে 2021 के আগে যদি বিজেপি সরকার আদিবাসী মানকে জনজাতিকরণ নাই দেয়, তো हमने बीजेपी सरकार के आसाम से टुकड़ा बन के खेदाक लगी लगी नहीं। तो वो এটা চিন্তা করে লাগি যে এবার যদি 21 के আগে নাই দেয়, ओनली फॉर आशा नहीं, जितना भी हमनी के आसाम के आदिवासी संगठन है सब एकता होके उमन के टाली टुकड़ा बांध के आसाम से उमन के की करे लगी विदाई देख लगी लगी नहीं। किंतु मैं तखने बोले रकम आज ये 5 जन लीडर आई, 5 जन लीडर के रंगापाड़ा आगाবেন, 5 जन लीडर के गुवाहाटी आगाবেন, 5 जन लीडर के যদি तेजपुर आगाবেন। हमने যদি पैसा से बेचाते रहो, हानि दारू से बेचाते रहो, तो हम निकल जाए के लगे हमने की एसटी हमें पारबे नहीं। मोरे मोर लागल जे अगर एक हमने लीडर गेला बेचाते रहो बोले और कितना बছর लगे और 100 बছর হলেও हमने किंतु आसाम में हमने के आदिवासी भाई भाई मन लगिन एसटी अनेक नहीं पारबे। निस्वार्थ होके लगी, सुविधावादी होके नहीं लगी, हो कि नहीं। आज खाली मोर मोर पेट कर लगे चिंता करबो, मोर छुआ पुता मान कर पेट के लगे मोर चिंता नहीं करबो, तो उस में समस्या के समाधान होई नहीं होई। समस्या के समाधान करे काहे होले हमनी आसाम के जितना आदिवासी आई सब कोई कर लगे हमनी के समस्या के समाधान करे के लगी। মই রাউরে মানকে একেটু বাত বলবো আর বেশি নাই বলবো, শেষ করবো। এখন একটা ঝান্ডা के नीचे आज के समय हो जाए हो है ना नहीं। एक झंडा के नीचे जखन तक ले नहीं हो तो हमनी के भविष्य अंधारा है। राधे मन एक चिंता करके देखा जे बीजेपी के टाइम में একটা বিশেষ জনগোষ্ঠীকে কি দিলে बीटीसी दे रहे हैं, कौन सरकार दे रहे हैं? बीजेपी सरकार। और वह बीजेपी के टाइम में और मन के की दिलक बीटीआर दिलक। ई सरकार वाले खाली मन के चिढ़े लगी हमने की आदिवासी के आदमी नहीं लगे निके लगी नहीं। हम आदमी के खून है नहीं के खून है ती बर लड़े के लगे होय, जीतबो नहीं तो हारबो। होय कि नहीं? कोनो एक तो करे के लगी, करे के लगी नहीं। होय, जीतबो नहीं तो हारबो, होय, मरबो नहीं तो মরবই। এই চিন্তা ধারণাটা কিন্তু এবার করে के लगे। আর যেখান থাকলে ওই চিন্তা ধারণা আমি নাই করবো, সেখান থাকলে কিন্তু আমি আদিবাসী জাত কি কোনো উন্নতি নাই কে আর উন্নতি भी নাই হই। মই বেশি নাই বলবো, কারণ বলতে বলতে মুখে গরম লাগ যাল যে কেউ সামনে হলে গুলি করে দেবো নাকি, ওরকম লাগল মুখে জানলা। ওহলে मैं বেশি নাই বলবো, এতনে বলকে মোর বক্তব্যকে শুভ বক্তব্যকে আন করা तो আর एक आपत्ति करते हो जे हमनी के एकता झंडा के नीचे आके लगी। आज आशा नहीं हो বা बिरसा नहीं हो বা আলনা नहीं हो বা कोबरा नहीं हो বা एसटीएफ नहीं हो, सब अपन जायज के लगे हमने करते हैं नहीं, কিন্তু अपन अपन हक नहीं लगी। जी कोनो যদি আন্দোলন কার্য খুশি करे लगी तो सब एके संगे करे लगी। हमने की ब्रेक लगी, हमने के खून ग्राम कर रास्ता ब्रेक है, किंतु की कर लगन करते हैं? जायज के लगन करते हैं। आशा के कर लगन करते हैं? उमान कर आंदोलन অন্য টাইপের হতে পারে, কিন্তু के कर लगन करते हैं? अपन आदिवासी जात के लगन करते हैं। एखान से हमने के जाति भेद हमने के কিন্তু सबको के छोड़े के लगी। যেখান থেকে हमने जाति भेद नहीं छोड़े, সেখান থেকে हमने के जात কিন্তু উন্নতি नहीं हो। মই এহেতুকে বলে খোঁজন যে जितना भी आशा হোক, बिरसा হোক, कोबरा হোক, सब एके संगे लाइक के खान हमने के आंदोलन के आगे बढ़ा के लगी। বেশি নাই বলবো, इतना बोल के सबको के जय जोहार, जय आदिवासी।